अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु। व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहले बैतिहि व ज़ुर्रिय्यातिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल कदीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा अस्म रब्बिही फ़सल्ला। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाईरो, अजीज दोस्तों, कुरान मजीद में अल्लाह ताला इरशाद फरमायो, क़द अफ़लह मन तज़क्का। उहो कामयाब आ जंहिं पाण खे पाक साफ़ सुथरो रखियो। व ज़करा अस्म रब्बिही फ़सल्ला। अल्लाह साईं जो नालो याद कयईं, ज़िक्र कयईं ऐं पोइ नमाज़ पढ़ियईं। पाण खे पाक करण नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शरीयत में ज़ाहिरी भी मोमिन खे पाण खे पाक रखणो आहे त मोमिन खे पंहिंजो बातिन भी पाक रखणो आहे। इन्नल्लाह युहिब्बुत तव्वाबीन व युहिब्बुल मुततहिरीन। अल्लाह पाक तौबा कंदड़नि खे ऐं पाकाई कंदड़नि खे पसंद फरमाईंदो आहे। इहा आयत जॾहिं नाज़िल थी, सहाबा किराम रिदवानुल्लाह अलैहिम अजमईन खे नबी पाक फरमायो, अवां पाकाईअ जे टाइम ते छा कंदा आहियो?
साहबन किरामन अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, असां इस्तंजे करण खां अॻु में भितर भी इस्तेमाल कंदा आहियूं, पाणी भी इस्तेमाल कंदा आहियूं। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इहा तमाम वधीक पाकाई जो नमूनो आहे। इन्हीअ जे करे अल्लाह ताला अहिड़ी पाकाई कंदड़नि खे क़ुरान पाक में साराहियो आहे। इहा आहे ज़ाहिरी पाकाई जो इंसान पंहिंजे जिस्म जी, पंहिंजे जान जी पाकाई करे। अवां जेकॾहिं गौर कंदो त नमाज जे लाइ वुज़ू फर्ज़ आहे। अल्लाह ताला इरशाद फरमायो आहे, इज़ा कुमतुम इलस्सलात फग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम इलल मराफ़िक़ वमसहू बिरुऊसिकुम व अर्जुलकुम इलल काबैन। अवां जॾहिं नमाज लाइ उथो त उन टाइम ते तव्हांजे मथां फर्ज़ आहे त तव्हां पंहिंजा मुंहं धोवो, ॿाहूं धोवो, मथे जी मख कयो ऐं पेर धोवो। रब करीम जल जलालू अमन वालू नमाज़ी खे नमाज खां अॻु में जिस्म जे हिस्सनि धोइण जो हुकुम फरमायो। इहा ज़ाहिरी पाकाई आहे। इंसान पंहिंजी खल खे, ॿाहिरे हिसे खे धोए। रब करीम जी ज़ात बाबरकात फरमायो त हाणे तूं नमाज पढ़। तुंहिंजे लाइ नमाज हाणे मुबाह आहे, सजदो करणु मुबाह आहे, अल्लाह ताला जो फर्ज़ अदा करणु तुंहिंजे लाइ हाणे मुबाह आहे। बिना वुज़ू तुंहिंजी नमाज कान थींदी। ज़ाहिरी पाकाई वुज़ू सां कई वई त वरी बातनी पाकाई जे लाइ अल्लाह ताला बाने खे फरमायो त मां अल्लाह जे दरबार में सर्ब सजूद थी। नमाज पढ़, अल्लाह ताला जे आॾो झुक, सजदा कर। इन ज़रिए तुंहिंजो अंदर पाक थींदो। ज़ाहिरी जिस्म खे तो पाणीअ सां पाक कयो आहे। इस्तंजे ज़रिए, वट पचाइण जे ज़रिए, वुज़ू करण जे ज़रिए, गुस्ल जे ज़रिए, कपड़ा धोवण, इहो तुंहिंजे लाइ ज़रूरी आहे। ज़ाहिरी पाकाई बि लाज़िम आहे। पर अल्लाह ताला जल जलालू अमन वालो फरमाए थो बातनी पाकाई जे लाइ वरी तोखे नमाज पढ़णी आहे। नबी पाक साहिब लौलाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाईंदा आहिनि, इस्तंज़िहू मिनल बौल। ऐं मुसलमानो, पंहिंजे पाण खे पेशाब जे फुड़नि खां बचायो। फ़इन्न अक्सर अज़ाबल क़ब्र मिन्हु। अल्लाह पाक जो हबीब करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था त जेको माण्हू पंहिंजे पाण खे इन्ही पलीती खां नथो बचाए, यानी ज़ाहिरी पलीती जिस्म खे लगेसि थी, एहतियात नथो करे, बेएहतियाती करे थो, जेकॾहिं ग़लतीअ सां या कंहिं गफ़लत सां इंसान जो जिस्म नापाक थी पए ॿी ॻाल्हि आहे। पर अक्सर जीअं माण्हुनि जी आदत हूंदी आहे, पेशाब जे टाइम ते या ॿिए कंहिं नमूने सां उहो पाकाई जो ख़्यालु न कंदा। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, अहिड़े माण्हूअ ते घणो करे क़ब्र जो अज़ाब थींदो। क़ब्र में जेका सख़्ती ऐं तकलीफ़ थींदी आहे, सा इन्ही ॻाल्हि जे करे थींदी आहे जो हू माण्हू पंहिंजे जिस्म खे ज़ाहिरी पलीती खां परे न कंदो आहे। हुज़ूर अलैहिस्सलाम जो मशहूर वाक़ियो आहे, मूं तव्हांखे बार बार ॿुधायो आहे, वरी बि तव्हांखे अर्ज़ कंदो हलां। पाण करीमन इन तरफ़ निशादी फरमाई आहे, दुरूद मुंहिंजे हबीब करीम ते बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिही व सहाबिही व बारिक व सल्लिम अलैहि। हदीस पाक में ईंदो आहे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात पंहिंजे खच्चर मुबारक जे मथां सुवार आहिनि। हिकिड़ी जाइ तां इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो गुज़र थियो आहे। महबूबन करीमन अलैहिस्सलाम जे सवारी जे जानवर उन खच्चर शरीफ़ काहु खाधो, पर एतिरो त हू उन जाइ तां वठी ज़ोर सां भॻो। हदीस पाक में ईंदो आहे त अनकरीब हो महबूब करीम खे काथे किराइण वारो हो, पर अल्लाह जे हबीब उन खे ज़बरदस्ती रोके परे वञी पाण उतां लही वापसि मोटी आया।
साहबी गड्डा पाण फरमायो साम्हूं खजी बीठी आ, न खजीअ मंझां खजी जा फड़ा पटिया, खजीअ जी का लाम पटे आ। साहबी सगोरो वयो खजीअ जी लाम पटे आयो, हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हथ में ॾिनाई। पाण करीम उन खजीअ जे फड़े खे बाद फरमायो चीरियो। चीरण खां बाद में पाण अॻिते वधिया। ओ साहबी चवे पियो मां ॾिठो त ॿ क़बरूं हुयूं, हिकिड़ो टुकड़ो नबी करीम हिकिड़ी क़बर जे मथां रखियो आ, ॿियो टुकड़ो नबी करीम खजीअ जो ॿी क़बर जे मथां रखियो आ। उन खां बाद में अल्लाह जे हबीब फरमायो सुभान अल्लाह सुभान अल्लाह वलहम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। पाण तस्बीह भी पढ़ियाऊं, तकबीर भी पढ़ियाऊं, काफी देर ताईं बीठा रहा। उन खां पोइ खुदा जे हबीब दुआ फरमाई। दुआ घुरी नबी करीम जी ज़ात बाबरकात उतां रवाना थिया। उन सहाबी पुछो लिम सब्बहत वलिम कब्बरत या रसूल अल्लाह। ऐं अल्लाह जा प्यारा हबीब अवां इन कब्र जे मथां तस्बीह भी पढ़ी आ, तकबीर भी पढ़ी आ, छो? नंबर ब अल्लाह जा हबीब अवां खजीअ जा फड़ा वॾे हिन जे मथां कब्र ते रखिया, हिकिड़ी जे मथां ॿी जे मथां जो, छो? टियों सवाल आहे त या रसूल अल्लाह अवां जी सुवारी हिन जा हितां ट्राह छो खाधो? हुज़ूर करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था नंबर वार तोखे ॿुधायां त मुंहिंजी सवारी जॾहिं हितां लंघी आ त हिन ॿिन्ही क़बरुनि वारनि जे मथां अल्लाह जो अज़ाब थी रहियो हो। उन अज़ाब जे करे रड़ियूं ऐं दाहूं करे रहिया हुआ, एतिरियूं त ख़ौफ़नाक दाहूं करे रहिया हुआ जो मुंहिंजे खच्चर ट्राह खाधो आ। अल्लाह पाक इंसाननि जे कननि खे बंदि करे छॾियो आ। क़ब्र जे अज़ाब खां सभु जानवर भी वाक़ुफ़ हूंदा आहिनि, रुगो इंसान खे अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात पर्दे में रखियो आ। अगर इंसान रोज़ानो क़ब्र जो अज़ाब ॾिसे त इंसान दुनिया ते ज़िंदा रही कोन सघंदो। इन जे करे अल्लाह इंसान जे फ़ाइदे में इहा शइ लिकाए छॾी आ। पर जानवर ॾिसंदा आहिनि, रसूलुल्लाह फरमाइनि था जानवरनि सभिनी खे ख़बर पवंदी आ त क़ब्र ते कीअं थो अज़ाब थिए। मुंहिंजे हबीबनि फरमायो त ॿिन्ही क़बरुनि वारनि ते अज़ाब पे थियो। उन अज़ाब जे करे रड़ियूं पे कयाऊं, उन रड़नि जे करे मुंहिंजे खच्चर ट्राह खाधो आ। पोइ या रसूल अल्लाह भला ॾियो ख़बर उहो अज़ाब छाजे करे हुयो? माण्हू चवंदा आहिनि त नबी खे का ख़बर कान्हे, सभु कंहिंखे पंहिंजे अमलनि जे मथां भरवसो आहे, नबी खे ख़बर ई कान्हे। अलाए केर हा, अलाए कॾहिं मुआ हा, अलाए कॾहिं दफ़न थिया हा। अल्लाह जे हबीब करीम तां कुर्बान वञा, खुदा जे हबीब जे इल्म तां कुर्बान वञा। गुमनाम कबरूं, झंगल में कबरूं, रस्ते ते कबरूं, उन्हनि जा अमल कहिड़ा हा, छाजे करे पे अज़ाब थियो? पर रसूलुल्लाह फरमाइनि था ही कब्र वारो आ, इहो चुगली हणंदो हो, उन जे करे अज़ाब थी रहियो आ। ऐं ही कब्र वारो पेशाब खां पाण खे कोन बचाईंदो हो, उन्हीअ जे करे हिन जे मथां अज़ाब थियो आ। मालूम थियो त मुहम्मद करीम खे उम्मत जे अमल जी भी ख़बर आहे। रसूलुल्लाह खे उम्मत जे अमलनि जी जेके चवनि था त नबी खे का ख़बर कान्हे, उहे पाण बेख़बर आहिनि। नबी बेख़बर नाहे, नबी ख़बरदार आ। नबी खे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उहो इल्म ता फरमायो आ। अदा धनार खे पंहिंजे धन जी ख़बर हूंदी आ, बकरार खे पंहिंजे बकरनि जी ख़बर हूंदी आ। 500 बकरियूं हुजनि, 1000 रिढूं हुजनि, पर हुन जे धन जी रिढ ॿिए धन में गॾिजी वई, बकरी गॾिजी वई त पंहिंजी छेड़े करे ॿाहिरि कढी ईंदो आ त ही मुंहिंजी आ। अड़े धनार सुञाणे थो, मुहम्मद करीम छो न सुञाणंदो?
असांजे लाइ महबूब करीम खे अल्लाह ताला जी ज़ात असांजो पैगंबर बणाए मोकिलियो आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो इन्ना अरसलनाका शाहिदा, ऐं मुंहिंजा प्यारा हबीब मुहम्मद करीम मां तोखे सॼी उम्मत जे मथां शाहिद बणाए मोकिलियो आहे। दुरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाइनि था त ही चुगलियूं हणंदो हो। छा कंदो हो? वैलुल लिकुल्लि हुमज़तिन लुमज़तिन लज़ी जमअ मालन व अद्ददह यहसबु अन्न मालहु अखलदा। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात कुरान पाक में नी कम जी तमाम मुज़म्मत फरमाई आहे। उन्हनि जे लाइ वैल जो बिशारत नबी पाक ॾिनी आहे। अल्लाह ताला शल हर मुस्लमान खे चुगली खां बचाए। सरकार फरमाए हाज़ा यमशी बिन नमीमा, ही क़ब्र वारो चुगलियूं हणंदो हो, हितां जी ॻाल्हि हुते हुतां जी ॻाल्हि हुते पहुचाईंदो हो। ऐं ही जेको आहे इहो ला यस्तंज़िहु मिनल बौल, इहो पेशाब खां पाण खे न बचाईंदो हो। इहे ॿई अहिड़ा बुछड़ा कम आहिनि जो अल्लाह ताला ॿिन्हीअ खे क़ब्र जे अज़ाब में मुब्तला फरमाए छॾियो। ऐं दाहूं था कनि, अहिड़ियूं दाहूं था कनि जो मां मुहम्मद करीम अलैहिस्सलाम जे जानवर खे बि ख़बर पवे पई। जेको सवारी जो जानवर आहे उनखे बि नबी करीम फरमाइनि था ख़बर पई आहे। साईं भला पोइ अवां हिन जे मथां खजीअ जा फड़हा छो रखिया? सरकार शाद फरमाइनि था वण जी टारी जेसी ताईं आली हूंदी आहे, खजी हुजे कहिड़ो बि वण हुजे। मके मदीने में अक्सर खजीअ जो वण थींदो हो, ॿिया थोरा हूंदा हुआ। साम्हूं नबी पाक जे खजी हुई। हबीबन तरी खजीअ जे वण मां टारी पटराई आहे, पर पाण फरमाइनि था जेसी ताईं वण जी आली टारी हूंदी आहे या वण आलो हूंदो आहे, अल्लाह जो ज़िक्र कंदो आहे या अल्लाह जे ज़िक्र वारी टारी हिन क़ब्र जे मथां रखबी, या जेसी ताईं आली हूंदी अल्लाह अल्लाह कंदी क़ब्र तां अज़ाब टरी वेंदो। पीरनि ते था वञो, क़ब्रुनि ते था वञो, वञी था क़ब्रुनि जे मथां ख़तमा पढ़ो। पाण सॼी ज़िंदगी न निमाज़ न रोज़ो न हज न ज़कात हुन कुझु कोन कयोसीं, हाणे तुंहिंजे मरण खां पोइ क़ुरान ख़्वानी मां हुनखे फ़ाइदो पवंदो। इहे अमरान जा फ़ाल छा कंदव? पाण कयई कुझु कोन, न मसीत न निमाज़ न रोज़ो न अलाह न छा न ज़िक्र न फ़िक्र। हाणे से मोह आहे, मरण खां पोइ जी मोलो ख़तमनि ते ज़ोरनो आहे। मिड़ई आहे पेट जी पूॼा त मिड़ई मानी सण बि मिलंदी। अदा जेकॾहिं भला सण बि मानी मिलंदी त को मोली कंहिंखे मिंथ त कान कई आहे। माइट पाण चवंदा आहिनि त अज़ीज़नि खे ख़त्म ॾियारायूं, हाणे अलाह कारण को सण बि मानी खाराए त मुला छो थो सड़े पियो? तो बि हाणे बिस्मिल्लाह करे ख़त्मा शुरू कर, सण बि मानी तोखे बि मिले, तोखे नथी मिले तोखे को नथो चवे, तूं हसद छो थो करीं? शरीयत जी ॻाल्हि ईअं नाहे। अल्लाह जो हबीब फरमाए त खजी आली काठी आली बबुर जी हुजे, खजीअ जी हुजे, ॿेर जी हुजे, जहिड़े बि वण जी हुजे, जेसी ताईं आली आहे अल्लाह अल्लाह कंदी। अदा जे खजी जे वण सां टारीअ सां अल्लाह अल्लाह करण सां अज़ाब टरंदो। मुस्तफ़ा जे उम्मतीअ जो त वॾो शान आहे, मोमिन जी त वॾी इज़त आहे। रसूलुल्लाह फरमायो तवाफ कंदे हुजूर साईं काबे जो तवाफ करे रहिया हुआ। काबे जे तवाफ कंदे कंदे रसूलुल्लाह काबे दे हथ खणी फरमायो, ओ काबा तुंहिंजी वॾी इज़त आहे, मां मुहम्मद तोखे तवाफ थो कयां, पर यादि रखजांइ मोमिन बाने जी अल्लाह वटि तो काबे खां बि वधीक इज़त आहे। रसूलुल्लाह जी हदीस मां ॾेखारियां, इमामुल अंबिया फरमाइनि था काबा तूं वॾो इज़त वारो आहे जो अल्लाह जा नबी बि तोखे तवाफ करे आ, नबीअनि जो सरदार बि तोखे तवाफ थो करे। इज़त तुंहिंजी बराबरि आहे, पर मोमिन बाने जी अञा बि तोखां वधीक इज़त आहे।
हाणे जेकॾहिं वो मोमिन बानो वेही करे अल्लाह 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 आयतल कुर्सी पढ़े, 11 कुल पढ़े, कुरान जो ख़त्मो पढ़े, उन अल्लाह अल्लाह कुरान जे ख़त्म सां सच ॿुधा मुसलमान, खजी जे अलाह अलाह करण सां अज़ाब टरियो, बाक़ी मोमिन जे अलाह अलाह करण सां अज़ाब कोन टरंदो। टरंदो। दुरूद बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलिजो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सुहाबिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। मुसलमानो भाइरो, हिकिड़ो वाक़ियो मां तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ कयां। हिकिड़ो अल्लाह जो बानो आ, हिकिड़े क़ब्रिस्तान वटि अची लंघियो आ। अल्लाह जे बाननि खे कश्फुल क़बूर हूंदो आ, हुनखे क़बरनि जी ख़बर पवंदी आ त मर्द आ या औरत आ, अज़ाब में आ सवाब में आ। अल्लाह जे बाननि जी नज़र क़बर जे अंदर बि वेंदी आ। अल्लाह जे बाननि जूं ॻाल्हियूं कबियूं त यार मुल्क वॾो आहे ख़ुदा वारनि जो। उहा तुंहिंजे मुंहिंजे अक़ीदे में त ॻाल्हि आहे, पर सम्झ खां मथे आहे। तूं त चवंदे अल्हम्दुलिल्लाह यार असांजो मौली साहब आहे, चवे थो असां बि सुन्नी आहियूं, असांजो मौली साहब अहले सुन्नत जो आहे। ॻाल्हि सची आहे, पर हू छा चवंदा? हण भेड़ा अबा अॼु त वॼा हेठि अहिड़ी ॻाल्हि कई अबा, तोबा तोबा, अहिड़ो कूड़। पर मां थो चवां अबा, जेकॾहिं न कंहिं अंधे खे चइबो त कराचीअ में 20 माड़ आ, अखियुनि वारो चवंदो हाओ इहा बीठी आ, अंधो चवंदो कूड़ थो वणे। आहे या न आहे अदा? जेकॾहिं मुंहिंजा भाउ अज़ीज़ हिते तव्हां डिश एंटीना लॻाए टेलीविज़न खोलियो, चो बाबा है अमेरिका में माई थी ख़बरूं ॾे ॾिसूं था। अखियुनि वारा चवंदा हाओ सचो आहे, पर अंधो चवंदो कूड़ थो हणे। अमेरिका वारी हिते नज़र कीअं ईंदी? आवाज़ सम्झो था अलाए न? हाणे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए पोइ अॻिते था हलूं। हज़रत मखदूम सरवर नूह रहमतुल्लाह अलैह, चओ सुभान अल्लाह। अल्लाह जो कामिल वली आहे। मुंहिंजा दोस्त किताब मुंहिंजे मदरसे में पियो आहे, चो ॾेखारियां। किताब जो नालो आहे सकीनतुर रूह फी तज़किरह मखदूम नूह। अल्लाह जे वलीअ जी तारीख़ लिखियल आहे, उन जे अंदरि हिकिड़ो ज़िक्र ईंदो आहे। हज़रत मखदूम नूह रहमतुल्लाह अलैह पंहिंजे घोड़े ते सवार आहे, पंहिंजे ख़लीफ़े सां गॾु कंहिं दावत ते वञे थो। हलंदे हलंदे झंगल में हिकिड़ी जाइ ते निमाज़ जो टाइम अची वियो आहे। हज़रत मखदूम सरवर नूह रहमतुल्लाह अलैह पंहिंजे ख़लीफ़े खे फरमायो बाबा घोड़नि तो लो त नमाज़ पढ़ूं। क़िबला वज़ू आहे? हा बा वज़ू आहे। ख़लीफ़े चयोसि मूंखे बि वज़ू आहे, पढ़ो नमाज़। चादर विछाए सुन्नतूं पढ़ियऊं, सुन्नतूं पढ़ी जमल सलाम वराए, हाणे फर्ज़ जो टाइम थियो। हज़रत मखदूम साहब रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था ख़लीफ़ा जमायत त आहे कान। जागो था? जमायत साईं बस ॿ ॼणा ऐं तूं अॻियों बि मां थो भर में बि हा, जमायत थींदी? पाण फरमायो त जमायत जो सवाब थींदो, पर जमायत न थींदी। जमायत घटि में घटि 3 माण्हू हुजनि, चोथो पेशमाम हुजे। ख़लीफ़े चयोसि भला हाणे काॾो आणिया? हाणे जंग में ऋण पट में हाणे आणिया त काॾो आणिया? अल्लाह जे वली फरमायो ओ मुंहिंजा ख़लीफ़ा चइजी क़िबला साम्हूं क़ब्रिस्तान आ, हाओ क़िबला जो मुक़ाम आ, उते वञी क़ब्रिस्तान जे भर में बीहो। उन मुक़ाम वारनि खे चओ वञी त तव्हांखे मखदूम सरवर नूह सॾे थो, अचो त गॾिजी नमाज़ पढ़ो। अल्लाहु अकबर या रसूल अल्लाह। हक़ चारिया मुंहिंजा दोस्तो अदीज़ो, ख़लीफ़ो बि को जहिड़ो तहिड़ो कोन हो। ख़लीफ़ो बि अल्लाह जे कामिल वलीअ जो ख़लीफ़ो हो। हुनखे भरवसो हो
ते अल्लाह जे बाने जी ॻाल्हि कूड़ी कान थींदी आहे। उहो मुंहिंजा दाव तां हली कब्रिस्तान आयो आहे, कब्रिस्तान जे भर में बि चए थो आओ कब्रिस्तान वारो अल्लाह जो कामिल वली तव्हांखे सॾे थो अचो त नमाज़ पढ़ूं। ख़ुदा पाक जो कसम आहे, मां अल्लाह जे घर मस्जिद में ॻाल्हि थो कयां पियो। उन किताब में लिखियो पियो आहे ख़लीफ़े जो चवण कब्रूं फाटी पियूं, सभई माण्हू मखदूम साहब ॾे रवाना थी विया। पाण में सभु मधो सभिनि सभु ॿधियूं, अल्लाह अकबर तकबीर लॻी, निमाज़ पढ़ियूं, निमाज़ पढ़ी सलाम मराए दुआ घुरी मखदूम साहब पंहिंजे घोड़े ते चढ़ी रवानो थियो आहे। ख़लीफ़ो बि पंहिंजा दोस्त रवानो थियो आहे। कुझु क़दम अॻिते हलिया, फरलांग हलिया, 2 फरलांग हलिया। ख़लीफ़ो साहब जो पोइते निहारे त पूरो कब्रिस्तान पुठियां लॻो पियो अचे। मखदूम साहब खे चई क़िबला ही त पोयां लॻा था अचनि पिया। पाण फरमाओ बाबा ग़लती थी वई आहे। पोइते वाझाए फरमाइनि था बाबा हाणे तव्हांखे इजाज़त आहे, भली तव्हां वापसि हलिया वञो। ख़ुदा जो कसम आहे, रब जे वलीअ जो लफ़्ज़ फरमाइणो आहे। उहे सभु कब्रिस्तान वारा वापसि वञनि था। अरे ख़ुदा जे वलीअनि जो त इहो वॾो शान आहे। औलिया अल्लाह खे वॾी ताक़त आहे, कंहिं ॾिनी आहे? पोइ अल्लाह जी ॾिनल ताक़त जो मुला छो थो इनकार करे? ॾे अलाह वरी अलाह अहिड़ी नथी सहे। अफ़सोस जो मक़ाम आहे जन खे रब चवे अला इन औलिया अल्लाह ला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून। खबरदार अल्लाह जे वलियन खे को न हिन दुनिया में खौफ आहे न आख़िरत में गमगीन थींदा। हाणे मां तुंहिंजे ख़िदमत में अर्ज़ पे कयो त अल्लाह जे वलियन जी वॾी ताक़त आहे। इन्ही मौज़ूअ ते कोन थो ॻाल्हायां, ॿिए वलीअ जी पे ॻाल्हि कई मां त कब्रिस्तान वटां अची लंघियो आहे, हुनखे कशफुल कुबूर जे ज़रिए ख़बर पई त कब्रुनि ते अज़ाब पियो थिए। सलात मुंहिंजे साईं ते बुलंद आवाज़। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम तस्लीमा। भला तव्हांखे इहा ॻाल्हि अल्लाह जे वलीअ जी करामत दिलि सां लॻे थी या न? ईअं न चइजो इहो कीअं थियो हूंदो, जो कीअं जी ॻाल्हि तोखे सम्झ में न ईंदी। ख़ुदा जे वलीअनि खे वॾी ताक़त आहे। गुफ़्त ए अल्लाह बदे गर्च अज़े हुल्कू में अब्दुल्लाह बदे। ज़ाहिरी ज़ुबान बाने जी हूंदी आहे, पर उन बाने जी ज़ुबान में पावर मुंहिंजे रब्बुल आलमीन जो हूंदो आहे। कॾहिं लोहार वटि विया हो? गोबो हर ॾाड़ो पंहिंजारी पंहिंजा टपड़ा न। पोइ कॾहिं कॾहिं कुआरी ठपाईंदा हो, कॾहिं गोबो ठपाईंदा हो, कॾहिं चुनारी ठपाईंदा आहियो, कॾहिं वाहोलो ठपाईंदा आहियो। पोइ बाहि में विझंदो आहे, बाहि में विझी हुन ते कोयला विझंदो आहे, कोयला विझी पोइ हुनखे धवणी सां धवंदो आहे। लोह फिरी बाहि थी वेंदो आहे, रंग बाहि जहिड़ो, असर बाहि जहिड़ो, नमूनो बाहि जहिड़ो हूंदो लोह आहे। लेकिन उन लोह में बाहि जो असर थींदो आहे। उन असर जे करे बिल्कुलु रंग बि बाहि वारो त ढंग बि बाहि वारो ऐं कम बि बाहि वारो। जे काठीअ ते रखो त काठी साड़े, कपिड़े ते रखो त कपिड़ो साड़े, हथ ते रखो त हथ साड़े। लोह न साड़ींदो आहे, पर लोह में ताक़त बाहि जी अची वई। मुंहिंजा अदा जे लोह में बाहि जी ताक़त ईंदी आहे त बाने में बि रब करीम फरमाईंदो आहे कुन्तु समाहुल लज़ी यस्मउ बिही व बसरहुल लज़ी युबसिरु बिही व यदहुल लती यबतिश बिहा। मुंहिंजो बानो जॾहिं मूंसां प्यार कंदो आहे त हुन जा कन मां थींदो आहियां, ज़ुबान मां थींदो आहियां, अखियूं मां थींदो आहियां। अलाह खे ताक़त आहे, मुए खे जियारे सघे थो। उहा अलाह वारी ताक़त जे बाने वटि अचे ऐं बानो मुए खे चयो मुक़ाम वारा उथो त उथंदा या कोन उथंदा? उथंदा। इहो बाने जो कमाल न आहे, इहो कुदरत जो कमाल आहे। दुरूद मुंहिंजे साईं ते।
अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व बारिक व सल्लिम। उन अल्लाह जे वली ॾिठो तो सॼो मुक़ाम अज़ाब में आ। दुआ घुरई या इलाहुल आलमीन हिन ग़रीबनि तो अज़ाब लाह। मुतगव्विस यंतज़िर दावतन तलहक़ुहु मिन अब्बिन औ उम्मिन औ सिद्दीक़िन। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाईंदा त मैयत जॾहिं क़बर में वेंदो आ त ॿुॾंदे माण्हू वांगुरु ॿुॾण वारो सहारो ॻोल्हींदो आ त क़बर वारो बि सहारो ॻोल्हींदो आ। सहाबा चयो या रसूल अल्लाह छा जो सहारो ॻोल्हींदो आ? अल्लाह जे हबीब फरमायो त मैयत खे दुआ जो इंतज़ार हूंदो आ। छा जो इंतजार हूंदो आहे? यंतज़िरु दावतन, ओ मैयत क़ब्र में दुआ जो मुंतज़िर हूंदो आहे। तलहक़ुहु मिन अब्बिन, पोइ उहा दुआ हुनखे पीउ वटां मिले, औ उम्मिन या माउ वटां मिले, औ सिद्दीक़िन या कंहिं यार जे तरफ़ खां दुआ जो तोहफ़ो अचे। बहरहाल केर बि हुन जे लाइ दुआ कंदो आहे। नबी सही फरमाइनि था जे ॿुॾंदे माण्हूअ खे हथ विझी दरिया खां ॿाहिरि बचाए वठिबो आहे त मैयत खे बि क़बर में अज़ाब खां दुआ घुरी बचाए वठिबो आहे। हुन दुआ घुरी या अल्लाह इनखे माफ़ फरमा। वक्ती तौरन तो अज़ाब टरी वियो, हू बानो अॻिते रवानो थियो, वरी अज़ाब में मुब्तला थी विया। 12 महीना गुज़रिया, उहो अल्लाह जो साॻो वलीउल्लाह उन्ही कब्रस्तान वटां अची लंघियो आहे। ॾिसे त सुभान अल्लाह कब्रुनि वारा मज़न में हन। कब्रुल मोमिन रौदतुम मिन रियादिल जन्नह। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था त मोमिन जी क़ब्र जन्नत जो बाग हूंदी आहे। उहो अल्लाह जो वली जेको अॻे साल ॾिसियो हो त अज़ाब में मुब्तला हुया, क़ब्र में बाहि हुई, क़ब्र में विछू हा, क़ब्र में नांग हा, क़ब्र में अज़ाब हो, पर 12 महीने मोटी अचे त क़ब्र में ईदूं लॻियूं पयूं आहिनि। अल्लाह जे दरगाह में सर्ब सुजूद थियो, सिजदो वञी कई। मौला हे साॻो मुक़ाम आहे, अॻे साल अज़ाब में हा, अॼु हिन तो अज़ाब लही वियो आहे। छा सबब थियो आहे? रब्बुल आलमीन वटां इल्हाम थियो। मुंहिंजा बाना हिकिड़ो हारी हो, हारी नार में ढगो वहाईंदो हो। छा कंदो हो? नार में ढगो वहाईंदो हो। उन हारीअ जी आदत हूंदी हुई फजर जी नमाज़ पढ़ी वांदो थींदो हो त बुलंद आवाज़ सां पढ़ंदो हो यासीन वल क़ुरआनिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तकीम तंजीलल अज़ीज़िर रहीम लितुनज़िर क़ौमन मा उनज़िर आबाउहुम फहुम गाफिलून। सारी यासीन पढ़ंदो हो। इन ढगे जी अलाए कहिड़ी आदत थी वई, जंहिंमहिल हो यासीन पढ़ंदो त ढगो बीही रहंदो हो। यासीन पूरी थींदी त वरी ढगो पाण हलण शुरू करे ॾींदो हो। अल्लाह जो शान ढगो कुराड़ो थियो, पोड़ो थियो। हारी हुनखे ख़ैरात करे कोई विकिणी खाई छॾियो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, उन हॾे जे उन हारीअ जे ढगे जे हॾियुनि मां हिकिड़ी हॾी कांग खणी हिन कब्रस्तान में उछलाए वियो आहे। मां अल्लाह जे ज़ात बाबरकात खे हया थो अचे, उहो ढगो जेको मुंहिंजे क़ुरान करीम खे गौर सां ॿुधे, उन जी हॾी अचे वरी मुक़ाम ते कीअं अज़ाब थिए, मां उन जे हॾीअ जे करे अज़ाब टारे छॾियो। अल्लाह जी रहमत आ। कंहिंजी रहमत आ? मुंहिंजे रब करीम जी रहमत आ। जे राणो राज़ी थी पवे त मुंहिंजा अदा ईअं बहानो बनाए ईअं बि माफ़ बाने खे कंदो आहे। पर इहा सॼी बरकत कंहिंजी आहे? चओ ज़िक्रुल्लाह जी। छा जी बरकत आहे? क़ुरान बि अल्लाह जो ज़िक्र आहे।
अल्लाह ताला जी ज़ात बाबरका जे ज़िक्र में एतिरी बरकत आहे जो आयल अज़ाब टरी वेंदा आहिनि। क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा अस्म रब्बिही फ़सल्ला। अल्लाह ताला इरशाद फरमाईंदो आहे, छुटी वियो उहो, कामयाब थियो उहो जंहिं पंहिंजे पाण खे पाक बनायो। उन खां बाद में अल्लाह पाक जो ज़िक्र भी कयई ऐं नमाज भी पढ़ियई। ख़ुदा जो कसम आहे, जेको ज़िक्रुल्लाह कंदो आहे, नमाज पढ़ंदो आहे, उहो पाण त छुटी वेंदो आहे, पर जेकॾहिं कंहिं क़ब्रिस्तान में दफ़न थींदो आहे त उन जे एवज़ में क़ब्रिस्तान वारा भी छुटी वेंदा आहिनि। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात फरमाईंदा, अदफिनू मौताकुम इंद कौमिन सालिहीन। रसूलुल्लाह जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, पंहिंजे मैयतनि खे, मुस्लमाननि खे जेके मरी विया आहिनि, उनखे सालिहनि बाननि जे भर में दफ़न कंदा कयो। जेकॾहिं तव्हांजा गुनाहगार कंहिं सालिह जे पाड़े में दफ़न थींदा, उन जे सदके तव्हांजे सालिहनि जा बि बेड़ा पार थी वेंदा। पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह खे हिकिड़े माण्हू चयो, क़िबला, जेकॾहिं नेक कोई सालिहो बानो हूंदो त उन तो अज़ाब टरंदो, जेको भर में हूंदो उन तो कीअं टरंदो? समझो था अलाए न? फ़क़ीर बीठो हो, झली बीठे हयईं। अॼुकल्ह ते माशाअल्लाह पखा निकिरी पिया आहिनि। अॻे हथ जा विंजणा हूंदा हुआ, बुज़ुर्गनि जे मथां झलियूं माण्हू छिकींदा हुआ, या वॾा वॾा विंजणा हूंदा हुआ, हणंदा हुआ। उन फ़क़ीर बीठे विंजणो हयो ऐं हुन सवाल कयो, साईं अल्लाह जे बाने ते त रहमत थींदी, बाक़ी जेको अज़ाब में हूंदो उन्हीअ खे कीअं फ़ाइदो थींदो? पाण फरमायूं, शरीयत जी ॿी ॻाल्हि आहे, क़ुरान जी ॿी ॻाल्हि आहे, पर तोखे सम्झ में न ईंदी। हे विंजणो मूंखे थो हणे पियो, पर हवा तोखे बि लॻे थी। आहे या न आहे? विंजणो कंहिंखे थो हणे? मूंखे थो हणे। ख्याल आहे त पीर साईं खे हणा, इहो विंजणो मूंखे थो लॻे ऐं मुंहिंजे लाइ बीठो आहे, तो चिबरे जे लाइ कोन बीठो आहे, मुंहिंजे लाइ बीठो आहे। हाणे मूंखे थो पियो, पर मुंहिंजे सदके में तूं भर में वेठो आहे त तोखे बि लॻे थो। जंहिंमहिल अल्लाह पाक जी रहमत नाज़िल थींदी आहे त रब करीम जी रहमत ईंदी त वलियनि ते आहे, पर वलियनि जे पाड़े वारा बि रंग जी वेंदा आहिनि। दुरूद मुंहिंजे साईं ते बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिही व अस्हाबिही व बारिक व सल्लिम तस्लीमा। अर्ज़ करण जो मतिलबु इहो आहे त मुंहिंजा सोहणा, अवां ज़ाहिरी पाकाई बि रखो, रूहानी पाकाई बि रखो, पंहिंजे जिस्म जान खे बि पाक साफ़ शरीयत मुताबिक़ बनायो, त पंहिंजे क़ल्ब रूह खे बि साफ़ सुथरो बनायो। इंशाअल्लाह ताला अल्लाह जो वाइदो आहे, इन्हीअ जे सदके तव्हांजी असांजी हिन जहान में कामयाबी आहे। व ज़करा अस्म रब्बिही फ़सल्ला, पंहिंजे रब जो ज़िक्र कंदा कयो। अॻे दफ़े मां तव्हांखे ॿुधायो न त उज़्कुरुल्लाह, अल्लाह खे यादि कयो, हत्ता युक़ालु अन्नकुम मजनून, एतिरो ख़ुदा जो ज़िक्र कयो, एतिरो ख़ुदा जो ज़िक्र कयो जो ॿुधण वारो चवे त ही चरिया आहिनि। माना ख़ुदा जे ज़िक्र में मस्त थी वञो। अल्लाह जे ज़िक्र जे टाइम ते तव्हांजो वजूद जेको आहे सो सॼो ख़ुदा जे तरफ़ मुतवज्जे हुजे, मां सिवा खां तव्हां बिल्कुलु बेख़बर थी वञो। उहो ज़िक्र अल्लाह पाक जो कम वारो आहे। जॾहिं इंसान ज़िक्र कंदो आहे, ख़ुदा जो कसम जे दिल सां कंदो आहे, त हुनजी जिस्म जो वार वार बि सलामत हूंदो आहे। पर जी भला रुगो ज़ुबान सां बि कंदो न, ज़ुबान सां, दिल सां न कयई, रुगो ज़ुबान सां कयई, तब उन ज़िक्र जे सदके में अज़ाब खां बची पवंदो। टाइम कोन्हे, हिकिड़ो नकुल तोखे मलफूज़ा जो ॿुधाए पोइ दुआ ख़ैर, पोइ अॻिते हलंदासीं। सलात मुंहिंजे हबीबन करीमन ते। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिही व अस्हाबिही व सल्लम। खलीफ़ो महमूद कड़े वारो निज़ामानी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो, पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह मलफूज़ात में नकुल आंदो आहे त हिकिड़ो चोर हो, रात जे टाइम ते परावा ढगा हणियूं अचे पियो। कचे जो इलाइक़ो आहे, तकड़ो तकड़ो भॼंदो ढगा कायूं वञे पियो, पेर बि लिकाईंदो वञे, भॼंदो बि वञे त पंहिंजी मंज़िल ते पहुचा।
विच ॿेले में झंग में न खे आवाज़ ॿुधण में आयो, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा। चोर माण्हू उन दिल में सोचो इहो को अकेलो आ, भव में ज़िक्र कंदो थो अचे। अकेलो माण्हू थींदो आहे न त पंहिंजे मुंहुं पोइ जंहिंजी जहिड़ी ॿोली के वरी कलाम चवंदा ईंदा आहिनि, के वरी लोड़ाऊ ॻाईंदा ईंदा, के वरी अलाह जा बाना ज़िक्र कंदा ईंदा। खिलो था दिल सां लॻेव थी न ॻाल्हि। हाय हाय, ख़ुदा करे का सुठी आदत हुजे। चोर दिल में सोचो इहो अकेलो आ, ड्रिजे थो, मिड़ई ज़िक्र कंदो थो अचे, ढगनि खे वलो ॾेई उते वॻे वण सां ॿधी चे इन जी बि त भला ख़मीस लाहियां। वाच हूंदसि, का ख़मीस हूंदसि, का टोपी हूंदसि, इहो त लाहियांसि, छा कंदो कुहाड़ी घोबाटो। अलाह शल पनाह हुजे। ख़ुदा खां घुरो जंहिंजे खज़ाने में खोटी कान्हे। अहिड़ो ॾेव जो कंहिंजे दर जो मोहताज न करेव। परावा लोढ़ा लताड़ींदे दड़ा, परावा मुंहिंजा भाउ अज़ीज़ तूं घर भींग कंदे, पराओ माल काहींदे उहो मुंहिंजा सोणा अधु त पुलिस खाई वेंदई, अधु तोखां वरी ख़ैर जो मुंहिंजा अदा जेको हूंदो तुंहिंजो सॻोड़ो केरु पाथारीदार, उहो खणी वेंदी। बाक़ी जेके पच अथई उहे पैसा बि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अलाए काॾे करे छींदे। चवंदा आहिनि मारी जे घर में हॾा, कुझु बि न थींदी। रब्बुल आलमीन खां घुर त माला माल करे छॾई। मिस्कीन खे न ईज़ाए, ग़रीबनि खे न सताए। हो सॼे ॾींहं जो ख़ाक शोरी जो पोरो करे बिस्तरे ते ॿचिड़नि सां सुतो पियो आहे। मुंहिंजा अदा खुड़को थिए, ढगा चोड़ी, कंहिंजो खाट हणी, हू चोरी ला ॾिस बणला छा थियो, हण जो बाज़ार रेवालो त मुड़ुसु चट थी वियो। हण घोबाटो, अॻे त घोबाटा हूंदा हुआ, शुक्र भला पोइ घोबाटे सां मथो फाटंदो, मुड़ुसु त बचंदो हो, हाणे मुड़ुसु बचे ई कोन थो। अलाह रहम करे। चोर चयो त इन खे बि फुरियां। उते पहुतो जंहिं जाइ ते ज़िक्र जो आवाज़ पियो अचे त माण्हू त आहे ई कोन। हेॾे निहारे होॾे निहारे, गौर कई त हिकिड़ो बूढ़नि जो सरनि जो बूढ़ो आहे। उन सरनि जे बूढ़े में अंदरां आवाज़ पियो अचे। मुंहिंजा अदा अंदर मुंडी करे आवाज़ पियो अचे, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह। अंदर हिनखे ॿियो कुझु नज़र कोन आयो। ॾिसे तो नी सरनि जे विच ते माण्हूअ जो ढांचो पियो आहे। गोश्त ॻरी वियो आहे, खल ॻरी वई आहे, जान ॻरी वई आहे, हॾनि जो भांडे जो भांडो पियो आहे, जीअं माण्हूअ जो भांडो हूंदो आहे, सॼी जान ॻरी वई आहे। पर हिन जो मुंहुं ऐं ज़ुबान सलामत आहे। हुन मां ला इलाहा इल्लल्लाह जो आवाज़ पियो अचे। हैरत में अची वियो, डंगू ॻरी वियूं, गोश्त ॻरी वियो, का शइ कान्हे। ढांचे जो ढांचो, हॼनि जो पिंजरो पियो आहे, पर मुंहुं सलामत आहे। ऐं अलाह जो ज़िक्र पियो अचे। बीही चई जिन्ना भूता केरा जो तुंहिंजे ज़ुबान आली आहे, तुंहिंजो मुंहुं सलामत आहे। अलाह जो ज़िक्र करींदो पियो। चई अदा मूंखे पंहिंजे मुर्शिद ज़िक्र ॾिनो हो, मां उहो दिलि सां कोन कंदो हुयुसि, मिड़ई ज़ुबान सां कंदो हुयुसि। पर अलाह पाक जल जलालु अमन वालू उन ज़ुबानी ज़िक्र जे करे बि मुंहिंजो मुंहुं सलामत रखी छॾियो आहे। अलाह पाक मूंखे अज़ाब खां बचाए छॾियो आहे। पयो झंग में आहियां, पर हक़ीक़त में जन्नत में आहियां। ही ज़िक्रुल्लाह जी बरकत आहे। क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा अस्म रब्बिही फसल्ला। बेशक उहो कामयाब आहे जंहिं पंहिंजे पाण खे पाक बनायो, उन खां बाद में निमाज़ पढ़ियईं, उन खां बाद में अल्लाह जो ज़िक्र कयईं। जेको निमाज़ी हूंदो आहे, ज़िक्रुल्लाह करण वारो हूंदो आहे, ख़ुदा जो कसम आहे ॿिन्ही जान में मोचारो हूंदो आहे। इंशाअल्लाह ताला इन्ही मौज़ूअ ते अञा बि मां तव्हांखे कुझु अर्ज़ कंदुसि। टाइम जुमे जो थिए पियो। रब करीम खां दुआ घुरो, ख़ुदा ताला तव्हांजा असांजा बेड़ा पार फरमाए।
ज़िक्रुल्लाह जी, इबादत जी, नमाज जी तौफीक नसीब फरमाए। वमा तौफीकी इल्ला बिल्लाह व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह। जय सुन्नत न पढ़िया सुन्नत पढ़ो। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह।